स्वयं सृष्टौदं समुदयय सबगवन् उल्लासयोल्लाखदा एवं तावत्तावद प्रक्षयान्ते रामे कल्पे रातिमे दत्तजन्मा ब्रह्मा भूयस्तुत एवाप्यवेदात् सृष्टे चक्रे पूर्वकल्पो भवाना सोऽयं चतुर्युगसहस्रविधान्यकानि तावन्विदाशरजये पुरुषो निनाय निद्रात्यसौ तु इन्द्रियसमं सुसृष्टये नैमित्तिकप्रलयमाहुरतोऽस्य रात्रे आत्मादृशा पुनर्मुखकृत्य तुल्या सृष्टिं करोत्कल्पिनं स भवत्प्रसादात् भक्तामकल्पनिरुषां च परायुषात् स्तुत्यप्रबोधनसमाहितदा विवृत्तिगे पञ्चाशतभ्रमग्ना स्वयोगरूपम् एकं वराहमधिवृत्य वर्तते सौ तत्रान्यरात्रिजनिदान्तदयामि भूमन् पश्चादिनावतरणे च भवद्विलास